मुझे दर्दन जी परवाहन के खेकाया मुखे भी हलाई दो जे दुनिया ठाहिया। अच्छा हे तव्हांखां पोइ बि कंहिं ॻायो आहे? न बाबा असां बि ॻायो। कॾहिं ख़बर पई तव्हांजे अंदरि हिकिड़ो फनकार मौजूदु आहे? थोरो चवंदा आहिनि कुदरती जेकी गिफ्ट मिलियल हूंदी आहे उहा गिफ्ट जी उहा असांखे मिलियल हुई। इश्क लॻई त पोइ पुछंदो सां कीअं रोइबो आहे कंहिंजे प्यार में। इहो मुतनाज़ा थी वियो विच में। बाबा साईं सिलेक्शन जो हिकिड़ो चक्कर हुयो। बहादुर सोलंकी लिखियलु हुनजो शाइर उहो हो बहादुर सोलंकी। स्टूडियो में जेॾी महिल गीत तयारु थी हुनजो ॿुधो त ही परेशान थी वियो। अहिड़ी शइ लॻण वारी मां पढ़ाई करे वेठो। पोइ हुन इहो क्लेम आयो कि मुंहिंजो चोरायो वियो आहे। भली मौत थियां तोसां दिलि न लॻी इहो बि बहादुर सोलंकी जो लिखियलु। उन नाले न चई चोरायो आहे बाक़ी हे चोरायो आहे। फनकार थियण जो सभ खां वॾो नुक़सानु कहिड़ो? साईं नुक़सान इहे आहिनि जेके अॼुकल्ह दोस्त कावड़िजी था वञनि, कुझु शाइर कावड़िजी था वञनि, ट्रैक ते ॻाइनि था फनकार थी था वञनि। इन जे बारे में तव्हांजी छा राय आहे? जेके राग माण्हू हुजे हा त अहिड़नि खे लठियूं हणिया पर माण्हू न आहे। कहिड़े क़िस्म जा माण्हू बिल्कुलु न वणंदा आहिनि? हिकिड़ा कूड़ ॻाल्हाइण वारा, ॿिया जेके ईअं संगत में विच में अची जेके माना अहिड़ो माना माहौल बिगड़े ईंदा आहिनि। सियासत में केतिरी दिलचस्पी आहे? पर सियासत खां बि परे अलाह बचाईंदो। जे नेक्स्ट टाइम तव्हांखे जेकॾहिं इश्क थिए त कहिड़े क़िस्म जी छोकिरी जेकी आहे उहा? मां त ईअं चवंदुमि त अलाह बचाईंदो। अच्छा, ज़िंदगी जी पहिरीं ग़लती तव्हांजी कहिड़ी हुई? नानी मां हुई उहा मूंखां नाराज़ थी वई। नानी जी ॻाल्हि ते तव्हांजी अखियुनि में पाणी भरिजी वञनि कि तव्हांजो पंहिंजी नानी सां प्यार जो इन खां वॾो इज़हार को बि नथो थिए। मां सम्झां थो त इंसान जूं अखियूं जेके आहिनि उहे सभ खां वधीक सच ॻाल्हाईंदियूं आहिनि। साईं पालियो ई न नानी पालियो। इतना टूटा हूं के सोने से बिखर जाऊंगा अब अगर और दुआ दोगे तो मर जाऊंगा।